और नमस्कार प्रणाम। देखी हम ऐसन गांव में आ चुकल बानी जहाँ के प्रधान कोनो काम नहीं के कैले। एगो बारिश भइल पूरा रोड पे पानी लाग गइल बा। कैमरा बंद कर। कहाँ के पत्रकार हो तू? कैमरा बंद कर। हम देवरिया के पत्रकार हैं। अरे यार देवरिया तो हमार मौसिया न। तू मौसी के लड़का हवा तो हमार भाई भइल। माल दे भाई के। हम घुसखोर हई। महाराज मत माल दे, ओरिजिनल माल दे। एक और दे। अरे देवा ये गड़बड़ है बाबा। वीडियो डिलीट करा दे। वीडियो डिलीट कर दिए। हाँ पत्रकार जी रोडवा के बारे में का कहत रहनी। और देखिए गांव के प्रधान इतना नीक बानी कि हमके बहुत अच्छा लागल। और ये भविष्य के सोच के ये रोड बना रहल बानी कि लड़का जोन गाड़ी तेज चलावत न सा एक्सीडेंट से ओकुल के मौत ना होखे।